भोजपुरी लघु कथा मूर आ सूद। सुनील के मेहरारू शर्मिला कई कोन के मुंह बनावत चाह के मेज पर ऐसे पटकली कि चाह के कई को ठोप छलक के मेज पर गिर गई। मूड़ी झनकत हाथ चमकावत सुनील के ऑफिस से आवते सवाल दागे लगली कि रउआ हर महीना जौन उठावना भेजत बानी, जौन गाँव में रउआ हर महीना उठावना भेजत तानी, ई आखिर कब ले चली। सुनील पिछला 1 साल से हर महीना 2500 अपना बाबूजी के जरिए भेजत रहले, काहे कि उनका बाबूजी के पेंशन अभी उठत ना रहे। सुनील बलिया में पेंशन विभाग में बाड़े। बियाह से पहिले उ कंचनपुर से रोज आवस जास, आवे जाए में 1.5-2 घंटा लागी जाओ। बियाह भइला के 3 महीना बाद वो अपना बाबूजी माई के गाँवे छोड़ी बलिया अपना मेहरारू संगे रहे लगले। सुनील के बाबूजी रिटायर भइला के बाद अपन मय पैसा अपना इकलौता बेटा सुनील के बियाह में लगा देले। दहेज में उ एको नया सुनील के ससुरारी से ना लेले रहले। गांव में बड़ा शोर रहे। सुनील के बाबूजी के लोग बहुत बड़ाई कई। शर्मिला के रुसल फूलल बात खत्म ना भइल रहे कि सुनील के मोबाइल के घंटी बाजे लागल। बाबूजी के फोन रहे। कहे लगलन कि बबुआ तनी देखिह ना, हमार पेंशनिया का जाने काहे रुकत बिया। बाबूजी सुनील से कहले, हमार पेंशन उठवा द बबुआ, बड़ा सकेता में बानी, का जाने काहे रुकल बिया। सुनील बाबूजी से कहले कि ठीक बा, हम काल देख के बताई। अगला दिने सांझी खा घरे आवते सुनील अपना बाबूजी के फोन लगौले आ कुल कई गो लामचाक सुनावत कहले कि ऊपर से नीचे ले लगभग 1.5 लाख लागी राउर पेंशन करवावे में, आ हमारा लगे इतना पैसा नइखे कि हम दे के करवा दही। भ्रष्ट भरल बड़ा सब पूरा दफ्तर में, ऊपर से नीचे ले सब केहू के देवे के पड़ी तबे राउर पेंशन होई। ढेर देर ले बतियावला के बाद ओने से उनकर बाबूजी कहले कि ठीक बा, हम कोड़ार वाला 1 बीघा बेच देत बानी, हमार पेंशन करवा दीह, बाकी जौन बाची तौना के तहन लो बलिया में जमीन किन लिह लो। आ अतना कही के सुनील के बाबूजी फोन रख देले। एने सुनील अपना मेहरारू की ओर तिकवत मुस्कियात दोनों हाथ पीटत कहले कि शर्मिला खिसिया जन, अब मूर आ सूद दोनों असुलाए जा रहल बा। धन्यवाद। जय भोजपुरी।